श्रीराम रक्षास्तोत्रम् अस्य श्रीराम रक्षास्तोत्रमन्त्रस्य बुधा कौशिका ऋषि श्री सीतारामचन्द्रो देवता अनुष्टुप् छन्दः सीता शक्ति श्रीमद्हनुमान कीलकम् श्रीरामचन्द्र प्रीत्यार्थे राम रक्षास्तोत्र जपे विनियोगः अथ ध्यानम् ध्यायेदाजानुबाहु धृतशरधनुषां बद्धपद्मासनस्थां पीताम्बरशोभसानां नवकमलदलस्पर्धिनेत्रां प्रसन्नां वामाङ्करूढा सीता मुखकमलमिल्लोचनां निरदाभां नानालङ्कारदीप्तां दधतामुरुजटामण्डलां रामचन्द्रम् इति ध्यानम्। चरितां रघुनाथस्य शतकोटिप्रविस्तराम् एकैकामक्षरां पुंसां महापातकनाशनां ध्यात्वा नीलोत्पलश्यामां रामां राजीवालोचनां जानकी लक्ष्मणोपेतां जटामुकुटमण्डितां शासितूनधनुर्बाण पाणिनक्ताञ्चरान्तकां स्वलीलया जगत्त्रातुम् आविर्भूताम् अजां विभुं रामरक्षां पठेत् प्राज्ञा पापग्निं सर्वकामदां शिरमे राघवः पातु भालां दशरथात्मजः कौसल्यो दृशो पातु विश्वामित्रा प्रिया श्रुतिः घ्राणं पातु मखत्राता मूकां सौमित्री वत्सलः जिह्वां विद्यानिधि पातु कण्ठां भरता वन्दितः स्कन्धो दिव्यायुधा पातु भुजो भग्नेशा कार्मुकः करो सीतापतिः पातु हृदयां जामदग्नजित् मध्यां पातु खरध्वंसी नाभिं जाम्बूवदाश्रया सुग्रीवेशा कटी पातु शक्तिनी हनुमात् प्रभु उरुरघुत्तमः पातु रक्षाकूला विनाशकृत् जानुनी सेतुकृत् पातु जङ्घे दशामखान्तकृत् पादो विभीषणाश्रिता पातु रामोऽखिलां वपुः एतां रामबलोपेतां रक्षां यः सुकृती पठेत् सा चिरायु सुखी पुत्री विजयी विनयी भवेत् पाताल भूताल व्योमचारिणा छद्मचारिणा न द्रष्टुमपि शक्तास्ते रक्षितां रामनामभिः रामेति रामभद्रेति रामचन्द्रेति वा स्मरन् नरो वा लिप्यते पापैर्भुक्तिं मुक्तिं च विन्दति
जगज्जैत्रैकमन्त्रेण राम नाम्नाभिरक्षितां या कण्ठे धारयेत् तस्य करस्था सद्वसिद्धयः वज्रपञ्जरानामेदां यो राम कवचां स्मरेत् अव्याहतग् सर्वत्र लभते जयमङ्गलम् आदिष्टवान् यथा स्वप्ने राम रक्षामि मां हरः तथा लिखितवान् प्रातः प्रबुद्धो बुधा कौशिका अराम कल्पवृक्षाणां विराम सकलाप्रदाम् अभिराम स्त्रीलोकानां राम श्रीमान् सना प्रभुः तरुणो रूपसम्पन्नो सुकुमारो महाबलो पुण्डरीका विशालाक्षो चिराकृष्णाजीनाम्बरो फलमूलाशिनो दान्तो तापसो ब्रह्मचारिणो पुत्रो दशरथात् सहितो भ्रातरो राम लक्ष्मणो शरणो सर्वसत्त्वानां श्रेष्ठो सर्वधनुष्मतां रक्षाकुला निहन्तारो त्रायितां नो रघुत्तम आत्तसज्जधनुषा विशुस्पृशा वक्षया सुगणिसङ्गसङ्गिनो रक्षणाय मम राम लक्ष्मणावग्रतः पथि सदैव गच्छताम् सन्नद्धा कवची खड्गी चापबाणाधरो जुवा गच्छान् मनोरथस्माकं राम पातु सलक्ष्मणः रामो दाशरथी शूरो लक्षणानुचरो बलि काकुत्सा पुरुषो पूर्णा कौशल्यो रघुत्तमा वेदांत विद्यो जग्गीशा पुराणा पुरुषोत्तम जानकी वल्लभ श्रीमान् अप्रमेया पराक्रमः इत्येतानि जपे नित्यं मद्भक्ता श्रद्धयान्वितः अश्वमेधाधिकां पुण्यं सम्प्राप्नोति न संशयः राम दुर्वादलश्यामां पद्माक्षां पीतवाससां स्तुवन्ति नामभिर्दिव्यै न ते संसारिणो नरः रामां लक्ष्मणां पूर्वजां रघुवरां सीतापतिं सुन्दरां काकुत्स्थां करुणार्णवां गुणानिधिं विप्राप्रियां धार्मिकां राजीन्द्रां सत्यसन्धां दशरथतनयां श्यामलां शान्तमूर्तिं वन्दे लोकाभिरामां रघुकुलतिलकां राघवां रावणारीं रामाय रामभद्राय रामचन्द्राय वेधसे रघुनाथाय नाथाय सीतया पतये नमः श्रीराम राम रघुनन्दन राम राम श्रीराम राम भरताग्रज राम राम श्रीराम राम रणकर्कश राम राम श्रीराम राम शरणं भव राम राम श्रीरामचन्द्रचरणो मनसा स्मरामि श्रीरामचन्द्रचरणो वचसा गृह्णामि श्रीरामचन्द्रचरणो शिरसा नमामि श्रीरामचन्द्रचरणो शरणं प्रपद्ये
माता रामो मत्पिता रामचन्द्रः स्वामी रामो मत्सखा रामचन्द्रः सर्वस्वामी रामचन्द्रो दयालुः नार्नाम जाने नैव जाने न जाने दक्षिणे लक्ष्मणो यस्य वामे तु जनकात्मजा पुरतो मारुतिर्यस्य तां वन्दे रघुनन्दनं लोकाभिरामं रणरङ्गधीरं राजीवनेत्रं रघुवंशनाथं कारुण्यरूपं करुणाकरं तं श्रीरामचन्द्रं शरणं प्रपद्ये मनोजवां मारुततुल्यवेगां जितेन्द्रिया बुद्धिमतां वरिष्ठां वातात्मजां वानरयूथां मुख्यां श्रीरामदूतां शरणं प्रपद्ये कूजन्तां राम रामेति मधुरां मधुराक्षराम् आरुह्य कविताशाखां वन्दे वाल्मीकि कोकिलाम् आपदाम् अपहर्तारं दातारां सर्वसम्पदां लोकाभिरामं श्रीरामं भूयो भूयो नमाम्यहम् भर्जनां भवबीजानां अर्जनां सुखसम्पदां तर्जनां यामदूतानां राम रामेति गर्जनां राम राजमणिः सदा विजयते रामं रमेशां भजे रामनामे विहता निशाचरचमु रामाय तस्मै नमः रामन्नस्ति परायणां परतराम रामस्य दासोऽस्म्यहं रामे चित्तलया सदा भवतु मे भो राम मामुद्धर राम रामेति रामेति रमे रामे मनोरमे सहस्रनाम तत्तुल्यं राम नाम वरानने इति श्री बुधकौशिका विरचिता श्रीराम रक्षा स्तोत्रम् सम्पूर्णम्। ॐ